जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर फिर से एक नया ब्लॉग मा। संगवारी हो, आज ब्लॉग ला शुरुआत करथन। अभी तन मैं नहा धो के हो गए रेडी और बहुत टाइम हो गए मोला होए रेडी, है ना। वैसे संगवारी हो, आज हमर गांव में थोड़ा थोड़ा बारिश होए, आप मन के गांव में होए कि नहीं होए, कमेंट में बताहू, है ना। अब बारिश होए के बाद सूख भी गए ना, ये भी है। सुबह टाइम होत रहे, फिर बंद हो गए हवय। तो चलो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। आज ब्लॉग ला शुरुआत करथन, का का होथे मोला खुद ही पता नहीं है, तो ब्लॉग बने के बाद ही पता चलही, है ना। और मैं भी एडिट करे के टाइम ही देखूँ संगवारी हो। तो आप मन हा बहुत सारा ही कमेंट करे हो कि दीदी तोर ड्रेस के ब्लॉग, मतलब ड्रेस कलेक्शन, मोर पास कितना ठो सूट है या मतलब के ठो सूट है, ड्रेस कलेक्शन दिखा, मतलब मोर कुर्ती के के ठो कुर्ती रखे हे, ये दिखा, ये बहुत सारा ये वाला कमेंट आथे। तो एकर भी जल्दी ही आप मन ला मैं ब्लॉग ला बना के आप मन ला दूहूँ। डिमांडेड ब्लॉग हर रही, तो आप मन ला थोड़ा ज़्यादा मया दुलार दे दूहूँ साथ में इहू ब्लॉग में। तो चलो बने रहो ब्लॉग में, मिलथों थोड़ा देर बाद। हर तरफ जात रहे ब्लॉग ला शुरू करे के बाद, तो आप मन ला दिखात ना है, ये फूल मन ला कितना सुंदर दिखत है बैक संगवारी हो, कितना पास। एला का गोंदा कहिथे बताओ संगवारी हो, एला ना चंदैनी गोंदा कहिथे। अउ ना पूरा देखो इतना धुल ऐसे करके फैले है, मस्त, बहुत सुंदर दिखथे, बहुत ज़्यादा ही सुंदर एकदम जब फैले रहिथे ना। और संगवारी हो लगभग एला ना 3 से 4 महीना हो गए कंटिन्यू फूलत हे फूल हा, एकदम तगड़ा तरीके से मस्त। दाई ना रोज तोड़ के चढ़ाही, रोज तोड़ के भगवान में रोज पूजा करे जाही ना, तो रोज चढ़ाथे रोज, लेकिन ना ये खिलतेच हे, दे वाला फूल भी खिलत हे। और ये वाला, ये तो सदाबहार है ना, सदाबहार फूल हरे तो फूलबे करही, लेकिन ये है नहीं फूला है ना ज़्यादा दिन तक, तब भी बहुत फूलत हे। मोबाइल में चार्जिंग भी नहीं, मशीन में डाल देते हैं। आज ना मैं सिलाई तो कर डाले हूँ सुबह के बहुत तीन ठो, और ओकर बाद अभी मैं रेडी वेडी हों संगवारी हो। तो चलो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू, पता नहीं कितना टाइम। संगवारी हन, मैं आ रहे नोनी, एक नोनी हवा ना, तेकर नोनी ला ले हे, ए दाग ओकर नोनी हव, ए दाग दे, अत्ता सजे हे, अभी पागे देकर नोनी ला। ए देख नोनी, हाय कर नोनी। अब बस घर जाबो संगवारी मन, मिलथन बाद में। आवा तो हम सब कोई। सुन ना, कैसे बने? आओ कुछ। आओ, बढ़िया गइस एग्जाम। एग्जाम बढ़िया गइस का? बहुत बढ़िया गइस, ये सेट पास। रिजल्ट थोड़ा बहुत ही दुख से नहीं दे दी। ठीक, एमन सब कोई मोर सब्सक्राइबर है, भाई भी है, संगवारी हो। तो संगवारी हो, आज संगवारी हो, आज हमन पेपर दिलाए रहे, बहुत बढ़िया बनिस हमन के पेपर ह। अब रिजल्ट के थोड़ा बैठे गई है। टेंशन है हमन ला, संगवारी हो ना, वीडियो ला लाइक, चैनल सब्सक्राइब करिए। चल, चल। हाँ, तो टेली के पीछे कितना भी काबर है, मोर समझ नहीं आ रही, क्लास काबर अटेंड नहीं करत है? आजकल सबकी मांगा जाने, घर बैठे सुखा साथ आ रहे टेली है, टेली जाने। महू जा, चल दो, का करे टेली में काम? पता नहीं संगवारी हो, मोला तो उतना अच्छे से नहीं आया, टूरा मोर सिखा सिखा के कहिथे रोज टेली। चला घर जाथन हमन, हो, ऐसे भी बिचारी हमन वाला चुलबुली ला ना हमन रोज ले आथन, सुबह एग्जाम होथे ता। ए देख, ब्लॉग डाल के हे, टूरा देखे ता लोग नहीं हमन। चले। मैं जानते नहीं है संगवारी कथे हूँ माँ। सब्सक्राइब नहीं करे हो यहाँ। ए टूरा बाड़ल के खसते हैं। अब आप मन पूछत रहे ना संगवारी हो कि कुलदीप कोन हरे ऐसे करके, तो मैं आप मन ला स्पेशली बताहूँ कुलदीप हर कोन हरे। ना संगवारी हो, कई झन मन ना एकदम अनाप शनाप कमेंट कर देथे ना, तो उसका कुछ नहीं है, है ना? और कुलदीप हा मोर क्लासमेट है, साथ में भाई। और दीदी। और दीदी भी बोलती बेचारा, हाँ। हाँ, दीदी, माफ रखा वो। दादा। अब राखी के दिन पाँव नहीं परिस हे, आज पाँव परत हो किते देखा। राखी पैसा लागथे का रे? तो संगवारी हो, हमन आ गए गुपचुप खाए बर, मैं, मुनेश्वरी और का ज्योति करके, नकुल दीदी है साथ में। 12 22। 1:30 बज गए। 1:30 बजे, 12:30 बजने वाला है। सुबह करके इतना घाम है, पूरा दिमाग। कहू धर ना, अपन प्लेट झोंकान तो ती। ए दे। दे। रोज बैठ बैठ के जाही, कुत्ते हैं, सीखत नहीं है। चलो खसको यहाँ से। ए, इसने होना चाहिए का? गोठियाथे त ना रे। घुसा था पीही तोरे कतीबा। जा ना पी ना, वो तो देहे हेवय तोला पिए बर। हाय गरवा कहि दे। जय जोहार संगवारी हो, मैं हा साक्षी के चैनल म तुमन के स्वागत करत हों। बहरा गरवा त लोग ला नहीं छोड़त हवय, कहाथे भूरी हे मोला देख दे, मने मन म गारी हो देथे। देखो दी, देखो दे। हाव रे, हाव रे। चलो जात हूँ संगवारी हो, मोला मारबे मत, मारबे ठीक नहीं होही। ए देख, ए देख, ए गरवा मोरेच कति आथे का देख नहीं, देखो। अब ओती जा। अब तू जाके चल जान दे दादा। ए दे मैं हा जात हूँ, दाई मन घर साग ले आ रहे हैं, वो जाके तन खाहूँ संगवारी हो। हमर घर मा ये देखो, और जब से ना दुकान खोले हमर सामने घर मा ना, ए दे, ए मेरा हमन के घर के ठिकाना जम गे हे फ्री फायर खेले बर संगवारी हो। कैसे रे? तू वाला पढ़ना लिखना नहीं है, हाँ? ए बताओ पहले, पढ़ना लिखना नहीं है? आके जो ठिकाना जमा है तुमन, हाँ? फ्री फायर खेले दुनों दुनों। और ओनली कंपटीशन चलत, इसना रेड रेड कलर के टी शर्ट पहने दुनों दुनों। ना रे, तुमन के, सुना, इसने आमा महू लाग दे, है ना, दू चार ठन, हाँ? मन हा, ये जगह हवय। अब मैं अभी खाहूँ खाना, 3 बज चुके हैं। जल्दी बाहर ता। पी के फिर से इकरे घर आगे। और आए के बाद फिर से ब्लॉग बनाना स्टार्ट कर दे हैं। काबर कि ये किल्ला दे गबर गबर जल्दी दिखाया। तो आए देख भूरी लेके जाहूँ अभी मैं। जल्दी बाहर ना भूरी। ओ, कोन आहे? पूर्वांश बच्चा, है ना? और देखत ना ओला संगवारी। तो अभी आए हैं तो घुमारत हूँ मैं यहाँ। काय देखा देगा तो देख के बता ना संगवारी। काटत हस का चाचा? हाँ, दुख तो लागत हो थोड़ा। एला देखो, एला देखो। ये दे, हमन हा एला देखा ला रहे संगवारी हो। चिकला ला। टीवी देखे का चिकलू? आँखी मा झुलत रथे ए गा छवि तोर, ऐसे का जादू करे। का? एल धर। पकड़। ते हाय बोल। हाय बोल, हाय रे। बेंदरू। ये देखो, इन दोनों भाई देखत हे ला। अब एक कोती बर ए मन हरे। माई पिल्ला शाम टाइम होगे संगवारी हो। पूर्वांश ला, हाँ, छोड़ के आगे, काबर कि मैं हा अउ दूसरा काम करहूँ। हाल आ रहे बहुत टेंशन रही सही है ना। तो अभी तो फिलहाल मैं हा अच्छी कन कपड़ा को तो संगवारी हो, देखो दीदी, पूरे झोला झोला मा सिलाई कपड़ा है तो टाइम नहीं दे पात हूँ सिले बर, है ना। अउ ऐसे बहुत सारा कुछ कुछ काम रहथे तो अउ का जानथो संगवारी हो, इसमें चलत हे दिनचर्या आजकल। चलो बने रहो ब्लॉग में।